हेलो गाइस, राम राम सभी को, जय श्री श्याम। स्वागत है आपका अपना एक और नए व्लॉग में। और व्लॉग में आगे बढ़ने से पहले भाई सबसे रिक्वेस्ट है कि वीडियो को शेयर करया करो, लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट प्यारे प्यारे करया करो भाई सारे। कुछ भी कोन लगता। और 6 बज के 35 मिनट हो चुकी है और मैंने देखो भाई कितना काम कर दिया। देखो वहाँ तक पूरी, मैंने पूरा बाथरूम साफ कर दिया, यहाँ तक वॉश बेसिन वगैरह, ये देखो सब कुछ यहाँ का बिल्कुल बुरश के साथ रगड़ रगड़ के पूरा साफ कर दिया। और बाहर भी मैंने भाई अपना ये देखो बारणा बुरणा वहाँ तक सारे झाड़ू झूड़ू निकाल के और सारा, और समर्सिबल चला के ताज़ा पानी भी भर दिया था। और इब मैं कर दूँ बाहर की लाइट बंद, क्योंकि भाई बिल्कुल चारणा हो गया है, तो लाइट बंद कर देते हैं। और इब दिखाऊंगी मैं आपने आज का मौसम। आज मौसम बहुत बदल्या बदल्या सा लग रहा है भाई, चेंज चेंज सा लग रहा है। और मैं उठी थी 4:45 बजे, मैंने उठ के चाय पानी पी पा के और फिर लगी थी मैं काम के। सारा बाथरूम का सारा निपटा दिया मैंने आज। अच्छा तो सफाई करी थी सारी, सारे सोवे थे तो उस बात का मैंने फ़ायदा उठा लिया। और मौसम देखो भाई, एकदम काले बादल आ रहे हैं, एकदम ख़राब मौसम है फ़िलहाल। ये देखो, और पता ना बारिश होगी के। और रात में उरे बैठ के मैं अपनी कथा सुनूँ थी ऊपर, और फिर फ़ोन में होगी थी बैटरी लो, और हम न्यूए छोड़ के चले गए थे भाई। जूते सूख गए हैं बच्चों के, मौसम हो रहा है ख़राब, तो अपने ले चला नीचे, ठा लिए हैं मैंने। और इब मैं जाऊँगी मंदिर, इब मंदिर जाऊँ, फिर आके ना इतना उठ लेंगे, बच्चे उठ लेंगे, मोर साहब उठ लेंगे, फिर सेकंड टाइम की चाय चुए फिर बनावांगे। और इब मैं मंदिर जाके आऊँ। मैं ऊपर मौसम दिखाण खातर आई थी, आज बहुत बदल्या बदल्या सा मौसम है। तो चलो भाई, करते हैं अपना डेली का रूटीन शुरू। और जब अच्छा तो साफ सफाई से हो जाए ना, जी सा तो लागे, फिर आपे आप जी खुश हो जाए भी हाँ, इतना काम तो मैंने सही, मेरी सफाई हो गया की। और फिर साथ के साथ नहाना धोना भी हो जाए ना, हाथ में रखूँगी आगे ने तो। ठीक है भाई, मैं कर लियो अपना काम। सवा आठ हो गए हैं और भाई मैं मंदिर में जाके आके घरां भी मैंने, दिख रही है जोत मेरी ठंडी होगी और लगा दी थी मैंने जोत बत्ती, पूजा पाठ सब कुछ मेरा हो गया है घरां। और हमने सेकंड टाइम की चाय भी बना के पी ली और मैं व्लॉग का शूट लेना भूल गई भाई, हैं। और इब मैं कर दूँ फटाफट तै आटा उटा मैंने छान के तैयार रख रखा है। मैं फटाफट तै गाय की रोटी बना के, सबसे पहले मेरा यही काम रहेगा, मैं गाय की रोटी दे आऊँ। और इधर देखो। राम राम जी सभी को। और मेरे बेटा का जन्मदिन आने वाला है भाई। सारे भाई, सारे मेरे बेटा ने बहुत बहुत वो दियो, विशेज दियो, जल्दी आने वाला है, हैं? और मैंने रोज उठते ने कहा, "मम्मी, इतने दिन रह गए, मम्मी, इतने दिन रह गए।" और सबसे अलग अलग डिमांड, दीदी से ये लूँगा, पापा से ये लूँगा, आपसे ये लूँगा, हैं? चलो भाई, और मैं बना लूँ रोटी, आगे का काम फिर करांगे। मेरे बेटा लग रहा है फ़ोन में, और लग मैं भी फ़ोन में रही थी, लेकिन मैं खबर सुना करूँ या फिर मेरी शिव पुराण की कथा बीच में रह रही है, वह मैं करूँगी बाद में पूरी, क्योंकि नीचे नेट कोनी आवे, कट कट के, कट कट के आवाज़ आवे, तो उसमें फिर मने मज़ा सा कोना आंदा। ऊपर बैठ के सुनूंगी बाद में, पूरी ज़रूर करूँगी। और इब मैं गां ना रोटी दे आऊँ भाज के बना के ना, और फिर करांगे आके भारी पोचा, काम बहुत से, बहुत काम से ना। और पेपर किस चीज़ का है? अगला पेपर हिंदी का है। फोन छोड़ बेटा, और वे क्वेश्चन याद। तवा धर दिया है और आटा मैंने गूंथ दिया है सारा यार। मैं फटाफट से बना के रोटी और दे आऊँगी गां ने। और आटा भी मैंने स्लेब पर खड़े होके गूंथना पड़ा है, क्योंकि मैं नीचे बैठ के कोनी गूंथ सकती। थोड़ा सा फालतू गूंथना पड़ जाए जब तो मेरी कमर, क्योंकि भाई घणा आटा में और ऊपर नू मुक्की भी कोनी लगदी और मैं नीचे बैठ के गूंथ भी कोनी सकती, मेरा सांस चढ़ जाए, क्योंकि ऊंचा हो जाए ना। और थोड़ा सा आटा फालतू मैंने न्यू गूंथ लिया भाई बार बार में, क्योंकि बच्चे घर रहे तो दो बार तो खाना खा ही लेवा, एक बार ही खाओगे, एक बार दोपहर ना खाओगे, तो बार बार में फिर आटा कोन गूंथूँ मैं। और मैं रोटी आज एक साथ ही बना के रखूंगी, इबे तो कोन बनाऊंगी, जब ये मांगेंगे जब बनाऊंगी। फिलहाल तो मैं बनाऊंगी गाय की रोटी। और थोड़ा सा घी लगा दियो भाई, सुथरा हो जाएगा आटा थोड़ा सा। ले भाई, कर दी है रोटियां की तैयारी। और रोटियां में देखो भाई, मैं क्या बनाने लग रही हूँ। जो रात अरवी की सब्जी बनाई थी ना, उसके पराठे बनाऊँ हूँ, क्योंकि 3-4 दिन पहले बनाए थे ना, उस दिन मेरे बेटा ने खाए कोनी, उस दिन तो गया नाट। और आज न्यू कह, मम्मी अरवी बच रही है, मेरे को भी अरवी का पराठा खा के देखना है। तो इब मैं बनाऊँ भाई अरवी के पराठे। ये भाई, बना दिए हैं अरवी के पराठे। ये देखो भाई, आलू जी मैंने खा के तो कोन देखे किसे, क्योंकि उस दिन मैंने भी कोन खाए थे और मेरे बेटा ने भी कोन खाए थे, है ना? और ये तो मस्त है। आलू तो इतने घणे खास तो कोनी। ये चम्मच तो वो करनी पड़ेगी भाई। के कोनी? खास कोनी आलू जितने? अच्छा, मेरा कोन भाई, मन्ने तो खाए कोनी। और आज फिर भाई मेरा सिर में दर्द शुरू हो गया है, इसलिए भाई मैंने सिर बांध लिया है। मैं तेज कोनी होगा रोटी खा के, फिर मैं टाइम टाइम तक गोली ले लूँगी, क्योंकि आधा हिस्सा मेरा जमा पाटण ना हो रहा है। और मैं बना दी हूँ खातर अरवी के पराठे। और आज मैं भी खा के देखूंगी, आज दूँ कोनी सारे, एक रखूंगी अपने लिए भी, क्योंकि उस दिन मैंने भी कोन खाया, इनने खाया था पापा बेटियां ने। अरे मेरे बेटा ने तो किमे खास कोन लग्या खास। जा तो खा ले, नाट बज गए हैं। रोटी राटी मैं बना आई हूँ नीचे, और गैस गूस स्लेब सलाब साफ करना रह रहा। अभी रोटी राटी बना के खुआ दी है सब ताई, और इब मैं फटाफट तै भेज दूँ व्लॉग। व्लॉग में भी मेरा टाइटल थंबनेल रह रहा है, वो लगा दूँ और फिर चाय बनवा के पीऊँगी भाई। आधा सिर इतना भुंडा दुखा है, ये इतना इतना सिर दुखा है, हाड़त क्या तो दुखा है बेरा नी। और इब मैं कर लूँ व्लॉग एडिट। तोली तोली रोटी पो के आई हूँ जमा, मैं व्लॉग में लेट हो जाऊँगी इस चक्कर में। रोटी बना आई हूँ, पो आई हूँ, बच्चे पढ़न बिठा दिए हैं दोनों, क्योंकि भाई कल पेपर है। और मैं भी फटाफट तै व्लॉग भेज दूँ आपका धोरे, नहीं और भी लेट हो जाऊँगी, 10 बज लिए हैं। ये व्लॉग व्लॉग डाल के आ गई थी नीचे और गोली ले ली है और इब मैं पीऊँगी एक कप चाय बना के, क्योंकि मेरा सिर में बहुत तेज दर्द हो रहा है और सिर्फ इतना दुखा बस उरा उरा तै, और किते मेरा कोई सिर में दर्द कोनी, कान के ऊपर और इतने इतने दूर में दर्द है। जब ये दर्द होगा ना, न्यू मुँह खोलूंगी ना तो उरा को भी दर्द है, उरा को इस नस में और आँख में उरा तक, आँख में भी उरा तक है, आधी आँख में, पूरी आँख में कोनी। अजीब सा ही दर्द हो, बेरा नी के हो जाए कदे कदे। और काम पड़्या मेरा, लेकिन थोड़ी देर को मैं लेटूंगी। चाय पी के ना लेट जाऊंगी थोड़ी देर, जल्दी आराम हो जाएगा। फिर उठ के अपने काम निपटाऊंगी। काम तो मेरा वो तो सारा ही रह रहा है। क्योंकि भाई सारा धोना करना काम तो हो ही जावे। बज के 20 मिनट हो गई है और मैंने बर्तन बर्तन भी कर दिए भाई, गैस गूस भी कर दिया। और इब मैं लग रही थी झाड़ू का, ये देखो झाड़िया है और मैंने सारे जाले तारे भाई, सारा झाड़ दिया, बेड बुड और सारे जाले तार दिए हैं। और एसी साफ करया भाई मैंने, एक मिनट रुक जाओ, थोड़ा सा इसने करती हूँ साइड में कूलर ने। ओहो, एसी का आगे तो सही सही ठंडक देवा है। देखो कितना अड़ंगा काढ दिया एसी में तो। ये देखो, ये जाली में तो काढ़िया है इब, तो ठंडक सी देगा। और इब मैं काढ दूँ झाड़ू, 11:30 बजे टेस्ट ले लूँगी। अरे ले लेना यार। हाँ। कितनी बार कहोगे? 11 बज के 36 मिनट हो गई है और भाई झाड़ू झूड़ू हो गया है, सिर्फ रह गया पोचा। पोचा मेरी बेटी मारेगी भाई, जदों आप बीच में रेस्ट लोगे, क्योंकि मेरा हो रहा है सिर में दर्द, तो मैं थोड़ी देर इब लेट जाऊंगी, क्योंकि मैंने अपना सारा काम निपटा दिया है, नहीं तो सिर्फ पोचा पोचा रह गया। झाड़ू झूड़ू काढ के सारा आखिरी तक सारा कंप्लीट कर आई हूँ। और मेरी कथा रहगी इतनी, बस इतनी क रहगी सुननी। और भाई मैं लेट के पूरी करूँगी और फिर सोऊंगी 1 घंटा, अगर नींद आगी तो। और तन्ने के करना है? और इसका लूँगी टेस्ट, क्योंकि मैंने यो 10 बजे तक बिठा रखा है, 1.5 घंटा का टाइम दे के ना। ये इसके आठ लेसनां के वर्ड मीनिंग है और सारे लिखवाऊंगी और गेल्यां लूँगी डंडा। और जड़ै नहीं आया ना, ओड़ै पटापट पटापट लगेंगे। हैं? डंडे मारै तेरी मम्मी तेरे? कदे मारदी होवै? हैं? थप्पड़? सही बताइए, कितने दिन हो गए थप्पड़ लगे? तो कई दिन हो गए। एक आधा तो मारना चाहिए ना, एक आधा। ले भाई, मैं कोन्या मारया करदी भाई, छोड़ रखे मैंने। वो तो हो गए मन्ने 2-3 साल है ना, 3 साल हो गए। एक आधा तो देखो भाई, बालक शरारत करे तो मारना पड़े जावे, एक आधा का कोई थप्पड़ का कोई वो कोनी। बाकी मैं कोन्या मारया करदी बालकां का। पहले कोन्या मारया करदे के? पहले तो पीट दिया करदी भाई, करड़े पीट देंदी पहले तो। और पीटने भी जरूरी हों भाई। ईब देखिए तो ईब पिटेगा, क्योंकि मैंने इस तरीके बिठाया था यो, मखा बेटा याद कर ले, याद कर ले। अर यो बीच बीच में ना न्यू बकवास करे जाए उठ उठ के, अर यो काम करदा कोनी, इसलिए गुस्सा आ जाए भाई, फिर मारने पड़ जाए एक आधी बार। नहीं तो कोन्या मारूँ मैं मेरे बेटा के, कुणसे के भी कोन्या मारूँ। प्यारे बहुत, सबने प्यारे लागे भी आप अपने, है ना। फिर मन्ने तो बेबे सही बताऊँ ना, डर लग गया है। एक दिन गुस्सा गुस्सा में मार दिया मेरी बेटी का, और करड़ा लग गया भाई। जब वे छोटे थे जब तो है ना, गिलास मार दिया भाई मैंने फेंक के, छोरी का लग गया एकदम, और थोड़ी सी हल्की सी कट गई। ओठ कट गया ना कुछ? नहीं, ओठ नहीं कट्या था, पैर पर लग गया था। अच्छा, हाँ। मैंने जो लाथे मारे बैठे थे ना, मैंने छो में गिलास फेंक दिया। बस वो दिन और आज का दिन भाई, मैंने नहीं मारया उसके बाद, क्योंकि घणा पछतावा होया भाई। बालक का के बेरा कड़ै लग जे, 2 मिनट का छो के बेरा के, जद पाछा कोन्या मारे मैंने, है ना? उस दिन के बाद मैंने कसम खा ली, मैं मारूँ कोन्या। एक आधा थप्पड़ थप्पड़ तो मारती हूँ, बाकी भारी चीज तो कुछ भी कोन्या मारूँ मैं इनका कदे भी। नू के करे? कोनी मारी, फिर मैं के कहूँ? पहले तो अच्छे अच्छे पीट देंदी कई बार। चलो भाई, मैं इसका टेस्ट ले लूँ और थोड़ी देर आराम कर लूँ। 3 बजण में 10 मिनट बाकी है और मैंने रख दी है चाय, चाय रख दी है। फिर मैं चाय बनाऊँगी, चाय पीऊँगी और फिलहाल तो बस एक बार चाय बना के पी लूँ। भूख सी लग रही थी। यो भाई, चाय। आप सब भी पी लो चाय। चाय का टाइम हो रहा है, 3 बज गए हैं। चाय बनाओ और पियो। मैं भी बना के पीने लग रही हूँ, आप सब भी पी लो। 3:30 का टाइम हो गया है। चाय चुय पी के और मैं बैठी थी भाई, और बैठे बैठे ना वो किमे तो आया नहीं, फोन में नेट नहीं चल रहा था। और मैंने के काम करया, बैठी बैठी ने मेहंदी की क्लिप घणे दिन की धरी थी, एक बैक कैमरा तो दिखाऊं, देखो। मखा या खराब भी होगी धरी धरी। देखो या को इस पर फ्रिज पर घणे दिन की धरी थी और मैंने लगा ली मेहंदी। सूख जाएगी थोड़ी सी देर में, गर्मी पड़े है जमा, और फिर तार के अपना काम कर लेंगे। और सूख दे तार दूंगी। बस वैसे मन कर गया बैठी बैठी का टाइम पास करने का। और मैंने मेहंदी लगा ली है, ऊपर ऊपर लगाई है, नीचे कोनी लगाऊँ भाई, क्योंकि नीचे फिर उतरे कोनी, नवरात्रा में लगाऊंगी, ऊपर की जल्दी उतर जा है, इसलिए लगा ली मैंने। फिर मैं बीच बीच में लगाती रहूँगी ना, तो थोड़ा सा हाथ सा भी बैठा रहेगा भाई, फिर करवा पे मेहंदी भी लगानी है, क्योंकि भाई मैं कई दिन हो जाए ना, जब फिर मेरा पैर साफ, इतनी सफाई कोनी आवे मेहंदी में, कई दिन हो जाए जब लगाए, तो मैंने बैठी बैठी ने मेहंदी लगा ली। और ये भाई मैं थोड़ी सी देर देखूंगी फ़ोन में, नेट आ गया होगा नीचे तो देख लूँगी थोड़ी देर बैठ के, इतने मेरी मेहंदी सूख जाएगी। और नहीं तो फिर वैसे बैठे रवांगे भाई, जाओ बाहर तो बहुत गर्मी है और एसी चल रहा है, इतना सूख जाएगी मेरी मेहंदी। चेयर का टाइम हो गया है और ये देखो नलकी मन्ने पाछे ने न्यू ना कह रिया, मैं तो दिया था मोर साहब ने। और बारणा आगे को देखो सारे मन्ने ये दिखाई दे रहा होगा आपने, देखो, देखो पानी दिखा है सारे, दोबारा एक छिड़क दिया क्योंकि हो गया था और फिर पट्टन सा लग गया था। तो मैं इसने एक 5-7 दिन और गिला गिला रखांगे ना तो ये एन सेट हो जाएगा, फिर पट्टा कोनी गा। और मम्मी, वो करे। ये आलू की सब्जी खा लूं? ना बेटा, 2-3 दिन की हो रही है। मैं तो गरम कर ली, खा रही हूँ। ना, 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 ना। ये भाई, ये थोड़ी बार पहले चाय पी के हटी थी, मैंने गुड़ के चाय बना ली थी, दूध मंगवा के ना, और गेले मंगवाई थी चीनी, और चीनी भाई मैं स्लेब पर धर के भूल गई। जब तो चाय बनाऊँ थी, और फिर आड़े बैठ के बाहर चाय पीऊँ थी, एक आंटी आएगी, उसके गेल बात लग गई, और वो चीनी गई भूल, और इतनी बार में इतनी कीड़ी पड़ गई उसमें, मसां काढ़ी है एक जोटा में कीड़ी उसमें तक, और ये वो टंकी में धर के आई हूँ घाल के। और एक आधा दाना देखो चीनी का गिर रहा है ना नीचे फर्श पे भी, घालूँ थी जब एक आधा दाना दे पड़ रहा है, या तो कि मैं तो डिग्गी उसमें तो काढूँ थी जब, और कि मैं एक आधा दाना पड़ रहा है, कीड़ी कीड़ी होगी सारी। 1 सेकंड की भी जब भूल लग जाए ना, बस। देख कर गेट लग जा तेरा। के करा सो रे? ये देख भाई, कैसी है? टेस्टी है। पहले तो कुछ अलग डाला। कुछ भी अलग नहीं डाल्या। हाँ, कुछ तो डाला है। कुछ भी नहीं डाल्या बेटा, वो इस चीज़ है, धनिया, लाल मिर्च, हल्दी, नमक, जीरा, इसके सिवाय कुछ भी नहीं है। ऐसा लग रहा है पहले से कुछ अलग मसाला डाला है। बिल्कुल भी नहीं है, मसाले अपना घर में ही कोनी। इन चीज़ों के, इन मसालों के सिवाय मेरे घर में कुछ भी मसाला नहीं मिलेगा एक्स्ट्रा में, कुछ भी। नहीं, फिर कुछ भी अलग, कुछ तो अलग है यार। क्या है अलग? कैसा टेस्ट आ रहा है? अच्छा टेस्ट नहीं आ रहा क्या? टेस्ट तो बढ़िया है, जब भी तो पूछ रहा हूँ। क्या डाला है? सच्ची सच्ची बता। कसम से कुछ भी नहीं डाल्या, जो ऊपर मसाले उनके सिवाय कुछ भी नहीं है। अरे यार, कौन सा टेस्ट आ रहा है? खुशबू भी पहले से लगा रही है। अरे, अरे, मेथी डाल रखी है भाई, अलग वो डाली आज, भूल गई थी मैं। आज मैंने थोड़ी सी सूखी मेथी डाल दी। मैं टेस्ट करके ही बता दी, अलग टेस्ट। देख ले, की कैचिंग पावर देख लो कितनी बढ़िया है। कुछ तो अलग डाल्या है, कुछ तो अलग डाल्या है। और मैंने डाल दी थी भैया आज थोड़ी सी सूखी मेथी। और तो। और ये अभी अभी लेके आए थे ना, तो मेरा ध्यान ना रहेगा, आज मैंने मेथी डाल रखी है। ठीक है भाई। मेरी नाक भी।